संगवारी मन ल जोहार। अउ जइसे कि आप जम्मो झन जानत हो कि अवइया 17 तारीख के जो है चुनई तिहार हे, अउ त मैं आप से अपील करत हौं कि वोट जरूर दव। अउ एमे मैं एक बात जोड़ना चाहत हौं कि मैं ह देखथौं कि हमन ह कोई अच्छा प्रत्याशी भी रथे, तेला ये सोच के वोट नइ देन कि वो ह हार जाही या फिर दूसरा प्रत्याशी जो है ओकर से ज़्यादा वोट ला लिही, ये सोच के हम अच्छा प्रत्याशी ल वोट नइ देन। मैं ये बात कहना चाहत हौं कि आप वोट जरूर दव अउ अच्छा प्रत्याशी ल ही दव, चाहे वो जीते चाहे हारे। काबर कि यदि अइसना सब आदमी मन अइसनहा सोचत होही अउ अइसनहा सोच सोच के शायद वोट नइ देत होही अउ ओतिक वोट ओला मिल जातिस, त हो सकथे कि वो जीत जातिस। अउ यदि मान लिया जाए वो हार भी जाथे, त कम से कम ओ प्रत्याशी के जो अतका मेहनत करत रहिस हे, आप मन के बीच में अतका काम करत रहिस हे, आप मन के सेवा करत रहिस हे, ओला अतका तो सुकून जरूर रही कि मैं ह काम करे हौं, अउ मोर जतका काम करे हौं, ओतका मोला वोट घलो मिलिस, त ओकर उत्साह बढ़ही। त मैं आपसे कहना चाहत हौं, हाथ जोड़ के कहना चाहत हौं कि आप वोट दव अउ अच्छा प्रत्याशी ल दव, चाहे वो हारे, चाहे जीते। काबर कि परिवर्तन आही त आही कइसे परिवर्तन? यदि आप अच्छा व्यक्ति रही, ओला वोट नइ दहू, यही सोच के कि वो हारही कि जीतही, त परिवर्तन कइसे आही? त परिवर्तन करे बर, अउ परिवर्तन हो सकथे कि परिवर्तन धीरे से आए, लेकिन एकर से परिवर्तन जरूर आही। आप वोट दव, अच्छा आदमी ल दव। बस मैं यही अपील करहूँ आप जम्मो झन ला, अवइया जो है चुनई तिहार में अपन वोट, बहुमूल्य वोट दव, अउ अच्छा आदमी ला दव, अउ अच्छा मजबूत लोकतंत्र के निर्माण करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।